31 जनवरी से 8 फरवरी तक संगीतमय श्रीमद् भागवत कथा के आयोजन ग्राम खोखरा में। आयोजक सरपंच मकरध्वज कलावती पटेल, ग्राम खोखरा। छत्तीसगढ़ के कांग्रेस के मुखिया सीएम भूपेश बघेल हर अपन निर्धारित कार्यक्रम में सारंगढ़ के ग्राम नंदेली में रामनवमी कार्यक्रम के शुभारंभ अवसर म पहुंचिस हे, जहां भूपेश बघेल हर कार्यक्रम में पहुंचे के दौरान मंचस्थ ले उपस्थित अपन क्षेत्रीय कार्यकर्ता मन के बीच में अपन उपस्थिति ल जाहिर करिस हे, जहां छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल हर रामनवमी मेला के शुभारंभ अपन कर कमलों से करिस हे, जहां कांग्रेस के वरिष्ठ पदाधिकारी सहित विधायकगण उमेश पटेल, प्रकाश नायक, चक्रधर सिदार, रामकुमार यादव सहित अनेक कार्यकर्ता मन के उपस्थिति हर बने रिहिस, जहां रामनवमी मेला के शुभारंभ अवसर में पहुंचे क्षेत्रीय विधायक सहित आसपास के पहुंचे हजारों कार्यकर्ता मन की उपस्थिति हर गरिमामय बने रिहिस। छत्तीसगढ़।